जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला सुबह के गुड मॉर्निंग, राम राम, राधे राधे संगवारी हो। तो संगवारी हो, आज मौसम के हरे चौथा दिन हरे, तो अब बदली भी अभी भी थमे हे, मतलब बारिश होइस हे सुबह, अभी बस थमे हवे बारिश हा, बट बदली अभी भी हे संगवारी हो। कपड़ा वपड़ा सुखोए में एकदम ज़्यादा दिक्कत होवत हे, है ना। तो फाइनल अभी तो नहा धो के हो चुके हूँ कंप्लीट रेडी, पर अभी हमन ला जाना हे संगवारी हो मंदिर बंजारी माता के, है ना, काबर कि आज हमन हमर नया दुकान के उद्घाटन करने वाला हन। तो सबसे पहली हमन सोचेन कि बंजारी माता के हमन दर्शन करे बर जाबो करके। तो मैं रेडी हूँ, बाबू नहीं जाथे, बाबू घर में ही रही। और मम्मी आहे, मम्मी कल के हे बेचारी, परसों के, परसों के। और तो संगवारी हो, आज हमन हा नया व्यापार प्रारंभ करने वाले हन, तो आप मन आशीर्वाद जरूर दो। और पिछला वाले वीडियो में तो आप मन आशीर्वाद भर भर के दे हो, तो ए बार हमन हा आज जो मतलब ओपनिंग होही, ओपनिंग होही दुकान के, तो अउ आप मन हा आशीर्वाद दो और अपन मया दुलार बनाए रखो, है ना। तो चले। हाँ, तो फिर हमन जावत हन अभी बंजारी माता के पास, हमन दर्शन करबो और माता के आशीर्वाद लेबो, एकर बाद ही हमन नया व्यापार चालू करबो। कैसे मम्मी? हाँ बेटा, चल। तो चलो संगवारी, हमर वीडियो में बने रहो, हमर साथ में आप मन भी दर्शन कर लो। सुबह सुबह बंजारी माता बने रहो। हाँ, सुबह सुबह आप मन भी बंजारी माता के दर्शन कर लो। तब तक के लिए आप मन वीडियो में बने रहो। अभी हमन आहन मिठाई लेके लिए का माता रानी मन चढ़ाना हे करके, वही ला माता रानी ला सबसे पहले हमन भोग लगाबो बंजारी माता ला, ओकर लिए है ना। तो ये हमन राजपूत स्वीट्स में आहन बिरगांव के। हरियो पूजा पाठ सामान लेके बाद ना अभी हमन पहुंच चुके हैं बंजारी माता के दर्शन करे के लिए। जस्ट अभी के पहुंचन, पति देव देखो गाड़ी से कुछ सामान वगैरह मन ला अपन निकालत हे। कैसे? कैसे ले जाबो यार, झोला नहीं है। काला नहीं? झोला, झोला। काला ले जाना है? मिठाई। चलिए, मैं निकालेंगे, सामान आ गया। संगवारी हो, पति देव इतना भुलक्कड़ हे कि ला थैला दे ही रहे हो हाथ में और घर में भूल के आ गया। आधा रास्ता में बोलथे, मैं तो थैला ही भूल गया हूँ, बोला तो। और यहाँ बोला, कैसे करबो, बोला। कैसे? चल, जो भी है, निपटाल तो पड़ी जी। गाड़ी के चाबी ला अच्छा से निकाले जी, निकालेस ना? फिर जेती दे, हाँ, जेती जब आए तब भुला देते जी। संगवारी हो, हमन मंदिर से दर्शन करके तो आ चुके हैं बंजारी माता के आशीर्वाद लेके। तो देखो, पापा भी आ चुके हैं और ये तरफ आए मोर साला साहब, ये देखो बैठे हुए हैं। और बाकी डेकोरेशन यही करे है पूरा, जितना भी फुग्गा उग्गा लगाना है, जितना भी सजावट करना है, साला साहब ही करथे। तो देखो करे हे। तो मम्मी ह पूजा के तैयारी में जुटे हुए हैं। देखो मम्मी ह बढ़िया आसन वासन लगा डरे भगवान के, पूजा के तैयारी कर डरे हे, सब सामग्री मन ला ला डरे हे। कैसे मम्मी? हाँ। अब थोड़े टाइम में बस हमर व्यापार ला ओपन करबो, मतलब कि दुकान ला खोलबो। और ये तरफ देखो हमर वैभव बेटू हा रो रो के तैयार होवत हे, रो रो के। संगवारी हो, हमर जो नया दुकान के ना ओपन ना, यही हमर बेटू करही, है ना? एकरे कारण यह नवा कपड़ा मस्त तैयार होवत हे। ऐसे हमू मन ह नवा कपड़ा पहने संगवारी हो। देखो। ये, ये एक बार में हंसे लग जाथस बाबू, एक बार में रोबे लग जाथस यार। कैसे? पापा। रोता या हंसता में समझ नहीं आता। तो संगवारी हो, देखो रिबन इबन भी लगा चुके हो, ये देखो। ये देखो, रिबन कटही फिर ओपन होही। और कैसा लगत हे दुकान अपन कमेंट करके जरूर बताओ। सब सामान रखे के कोशिश कर रहे हो थोड़ा थोड़ा, बाकी धीरे धीरे सब पूरा भर जही। ये तरफ गिफ्ट आइटम हेवे, गिफ्ट खिलौना से भरे हुए ये डहान, और ज्वेलरी सामान है ये तरफ। सब सामान थोड़ा थोड़ा हेवे संगवारी हो। देखो ये सब। तो संगवारी हो, कमेंट में बताओ कैसे लगत हे दुकान में नवा वाले। भी आ चुके हैं। और ये हरे हमर बाबू के पैर के छप्पा देबो, तेकर लिए मम्मी अलता घोर के ला हे ना मम्मी? हाँ। चाहोगे गाड़ी? चल। कहाँ जाबो? वाह। जाना जाना है ना, एक ठौर मा जाना है ना। हाँ। गाय बनी है इसका? हाँ। पूजा करे के बाद में शटर उठाबे। हाँ। पूजा पहले उठाई ना। पूजा पहले जब, मतलब बाबू, मतलब कि पहले छप्पा उप्पा देवाबो हम, एक बाद। बाद में पूजा कर हाँ, एक बाद पूजा करबो। चलो, आता, जल्दी चल। चलो बाहर। चलो मुन्ना। आहे ला ना। कैंची। कैंची, कैंची। हाँ, कैंची है, जुगाड़ है। रिबन लगा दी लाल कलर की। हाँ। नहीं लगे। कैंची कहाँ लगा? वो तो थवे, वो मोर में काट लेना। तो नया कैंची नहीं है। वही में काट। वो तो बेटा जाना रे, कैंची में बनावा। नया कैंची नहीं है ना? अरे हो, अभी हमन नया दुकान के ओपनिंग करे के लिए जात हन। नया दिन के नया शुरुआत के साथ में आज हमर दुकान के ओपनिंग करबो। और वैभव बेटू के अभी आप वाली वीडियो में बस कंटिन्यू बने रहो। वैसे जी, बहुत कुछ सरप्राइज मैं बता दूंगा संगवारी मन ला, संगवारी मन ला बता रहा हूँ। एकदम कैसे हावे। तो चलो फिर, चलो आओ, हमर नया दुकान में होगी। तो चाची भी तैयार है। बाबू। तो कटवा पापा ने। ये कटवा, कटवा, ले ना। ले कटवा। ले ना। हाँ, अबे खुदे पकड़ा, पापा पकड़ा। रेडी, आओ। जय माता दी। जय माता दी। नहीं, नहीं। ये दीवार में करवाना, दीवार। दीवार में? दे मार, दे मार, दे मार। रुक जा, रुक जा, रुक जा। दोनों को एक साथ है। अरे वाह, वाह। वो दीवार। हो रहा। हाँ, ऊपर ना, ऊपर। अच्छा, अच्छा। ऊपर दबा, ऊपर दबा, ऊपर दबा। हाँ, रख रहा, रख रहा, रख रहा, रख रहा। ओके, ओके, रखना है, ओके। बेटा। कोनो है कर। नहीं कर। ये। गड़ रहा है लिचो ना। चला, इधर आ, इधर। अंदर से कहीं करके नहीं आते। नहीं, ओकर से नहीं आते। चंडी वाले पास से मतलब। गणेश देवा, माता जोगी पार्वती, पिता महादेवा। माता च पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधु च सखा तुम्ही हो। पंच पर्व के तो प्रवेश कर लियो। पढ़ लिया? हाँ। अच्छा है ना, ऐसे करके। जय भगवान की। अच्छा। हाँ, ठीक है। भगवान ने चढ़ा दे। हाँ, सब निकाल। ओ, क्या चाहिए आपको? क्या सामान चाहिए? हाँ, इधर नहीं है, इधर नहीं, तो ऐसे सुनांगे का। जय। ही जय। हनुमान की ही जय। संगवारी हो, फाइनली पूजा पाठ तो हो चुके हे। तो आज से हमर दुकान ह ओपन हो चुके हे। तो फिलहाल अभी मोला जाना हे दीदी यहाँ प्रसाद छोड़े बर। संगवारी हो, लगभग अभी शाम के समय हो गए हे। शाम के छोटे छोटे मोर सब्सक्राइबर बच्चा मन ह मोर से मिले के लिए आए हे। यहीं पास होथे शायद, है ना? कहाँ पास होथे आप मन? ये कहाँ पास होथे? क्या नाम है, बता दो भाई अपना। बताना बेटा, क्या नाम है? शर्मा के ना। स्कूल में कैसे बताथो, बता तो नाम। चल बता। हाँ? क्या चीज? रीना निषाद या लीना है निषाद? लीना निषाद। और मैं सोचा दोनों जन का नाम सेम सेम है करके। मैं भी वही सोचत रहे, हाँ, छोटे से बच्चा और होकर। और अपना नाम बताओ। मनीष कुमार निषाद, बहुत प्यारा नाम है भाई। तो अपन पापा ले जिद करके मनाए, तो भैया बेचारा चलो मिला के लाहूँ, तो ऐसे करके ना। ए, भैया पीछे डाहन खड़ा हो गए, पीछे डाहन खड़ा हो गए। नहीं देखो बोला थे ब्लॉग में, हाँ, नहीं आओ बोला थे। हाँ, हाँ, ओकरे वजह से भैया वो तरफ चले गए। और आज ही स्टार्ट होइस संगवारी हो हमर शॉप, हाँ, आप मन जैसे कि आप मन वीडियो में देखे हो, है ना? तो ये मन हा जावत इसे तो फिर मतलब देखिस, अरे शॉप तो खुल गए करके, तब मिल लेथन करके ये मन हा रुके हे। मिले बर आथे थन करके। ऐसे कहाँ जावत हे तुमन घूमे हो, बता, सच सच बताओ। मार्केट, मार्केट जावत हे संगवारी हो ये मन हा। आओ, आओ, हैं? आओ। देखो तो भैया भी आ चुके हैं। बोलना चाहत हस? कुछ बोलना चाहत हो? शर्मात हे ना लइका बेचारा। भैया भी आ गए, तो भैया अभी आज जात रहिस हे, तो फिर हमर घर ला पहचान डरे रहिस कि यही पास हे, ऐसे करके ना। तो भैया मन ह रावाभाटा से आए भाई। रावाभाटा से? है ना? खेल मैदान, रावाभाटा। अच्छा, तो जाना चाहिए। पहला बार एरिया हुआ। हाँ। आवे, भाभी भी आवे, कुछ जरूरत रही सामान तो एक बार बिल्कुल याद करो। जरूर दो। संगवारी हो, फाइनली खाना पीना भी हो चुके हे और अभी होथे रात के समय होथे, रात के लगभग बजे थे वही शायद 10:45 होवत हे अभी समय ह, है ना। और मम्मी ह शाम के घर चले गई संगवारी हो, और मैं एक बार वीडियो नहीं बना पाऊँ, काबर कि मैं, हमर तबीयत थोड़ा से खराब हो गई है। यहाँ पे एकदम दर्द देथे मोर कला ह, और कुछ फीवर वजह से, फीवर भी लागत हे, कुछ मौसम के वजह से हरे, इसे टाइप से लागत हे, तबीयत खराब है ना। तो ज़्यादा कुछ ब्लॉगिंग नहीं होए संगवारी हो, पर जो बन सकिस हे वो होए, है ना। तो ये वीडियो ला बस अतनी दूर तक रखत हूँ वीडियो। वहाँ संगवारी हो, आप मन ह मोर नया दुकान खुले कर ढेर सारा शुभकामनाएं दो, आशीर्वाद दो मोला, है ना, कि हम सत्य भी रखे। वीडियो अच्छा लगे होही तो video like, share, comment, channel नवा हो सब्सक्राइब करो संगवारी हो। फिर से मिलो एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।